गुरुजी के दिनो, एक भाणजो चलेगो। दूसरो कशान वाट आणू पड़ी। 1.5 वरस दाड़ होगो। हा। अब एक भाणजो छ। वटक वटक कररो छ। अब वो भाणजो अलग हेतो, पण ई भाणजो कसो जको देखनी यार, धोतीर पट्टा देखो, आज कोई तरी बेटे वतरा चोड़ोस काई जको तम देखो। बामणी धोती पेरलो। हा, बड़ा। रूप बामणेरो छ। हा। हा। आज वो भाणजे सरीका आज ये भाणजे फजीतीच करतानी। हा। भीमराव हेमला राठोड। हा। आज ई भाणजे सोबत भजन हेवाळो छ, अन भजन कसो हेवाळो छ। हा। भजन सालीन पब्लिकेन पड जाणून लोक के भा परबाती आये तेन काई लिजे कोन काई नको। हा। भजन काई भी लेती जमीनी। हा। अब मग काढो तो भा आपण खादेचा जेरो गायरो। हनुमंतरायर कथा म लेरो तो। जन भाणजो काई कच, आज कृष्ण भगवानेरो जन्म छ। ठीक छ, हुई भी। ओरे भी बात खर छ। आज कृष्ण भगवानेरो जन्म छ। याडी बापेर भी सेवा माईन चालरी छ। याडी बापेर सेवा हमार दत्ता महाराज आचे तराती कररो छ। ओर सारू। कुणसो गाणो, कुणसो सामळणो। आज कृष्ण भगवानेरो जन्म छ। ठीक छ, ओर तई गावा। ओर सारू मामा छु म। आवने। मामा जको सालीमेन मालम छ। मालम छ। पण मामा छ कसो जको है तो नाही मालम छ। वाह। कमोस, कमोस। मालम छ। हा। मालम छेनी कर वाटरो तो काय कसं माथे चढा। हरी जेर माई मामा कहूँ सु। हा, हा। राम जेर माई मामा मारीच छु। अच्छा। राजा रावण जर लंका बाळ हूँ तो मज बाळू। अरे वा। घरे पर्यंत दिवो लगाडेन मनक्या रकाडो कोनी हाई मामा। आला खंडेर माई भी महिल मामा तूच छी। आला खंडेर माई सक्की भेनेर माळ कारण देवाळो मामा हाईच। पांडव प्रतापेर माई मामा सकोनी, मामा चार छा। थारो दाड़ो निकळे तांग जब नंगा नंगा न्यू तुम्हारा नाम भी केरवाड़ी मनावड़ो। ओ सर भजन असो छा। सांभळो। काई के छा? थारी भजन सांभळा। हा काशीनाथ देवीदास राठोड, रेवळ डाबी तांडा। ओर सामती 101 रुपया, ओरो केणो असो छ। उत्तम महाराज नाहवा पाटी म्हणजे डगर गो जको भाणजो। ओर एक चार कडीरो भजन छ, हम दाड़ी सामळे छा, हमार दाड़ी मोबाईलेर माई छ, तमार कन छ, सालीमेर खिसेम छ मोबाईल। हम एक चार कडीरो भजन लेन वताणो करतानी। म्हणजे हा, ओर अपेक्षा छ। ओर एक अपेक्षा छ। हा। भजन चार कडीरो लुचू, पण काई छ, मार भी अब ओर जर नाम काढते बराबर मारो भी अंतःकरण ये लग रहा छ। ओ सर काई बुडका छ, केरवाडीती आई सेवा। तांडेरो नायक। ओ नायक समधी 101 रुपया पारितोषिक। हा, विकास राम जाधव। ओ समिती रेवत डाबी तांडा। हा। बंडू मामा एक कळजावार। आज मामा कसं तुझं कोणी आहे? ओ समिती 101 रुपया पारितोषिक असा। ओ साथोसाथ विठ्ठल राठोड, रेवाळ, डाबी तांडा, वसनार भेने समिती, 51 रुपया पारितोषिक असा, धन्यवाद। ओ दिले खातेती, ईश्वर भगवान खातेती लोक विश्वास करून आता। अब नांग्या कसो काय भाव, पाणी छत्ता घाल मेरे जब तो धोती पोर साब हासो तर नांग्या न काय। अरे, इतके ते लाल, लाल, लाल सेवालाल। जगद्गुरु सेवालाल महाराज। धर्मगुरु रामराव बापू लाल हेगो। 35-40 हजार भजन, 4 राज्य माई 50 राज्य फिरेगो। अखिल बाकी प्रेमदास बापू करेगे। कोई लाल हे करेगे। संत बरका बरका चलेगे, घंटा बेसगे, नलदा पडगे, नलदा। थांबो, चल। महिला बचत गटाची होती ते। पण जेका होई जगदंबा सेवा बापू ते करू महिला बचत गट। तमार पार्टी महाराज, तमार पार्टी कसा आवाज काढीतो? तमार पार्टी देखो। जगदंबा देवी की। तमार पार्टी, तमार पार्टी। भाजप। हा। बोलो, सती समाज की। हाय बोलो, समाधान महादेव शंकर। जेवण मेळावा। हा। हा, इंदुरी, ये नगरी धन्यवाद। और साथोसाथ वा रे वा। बाळू दशरथ जाधव, बंडू महाराज राईट कर दो। अभ्यास करो बाबू। हा, निकिता लिंबाजी राठोड, भेने समिती, 101 रुपये पारितोषिक होता। सुनील परशुराम राठोड आज काई छेनी, बंडू महाराजेर सरगी आज। बंडू महाराजेन कळ जाणू करतानी वर समजी 151 रुपया पारितोषिक आवचा। सेवालाल महाराज की जय। ये नहीं पासरी वाला राठोड। वा। ओ राठोड भाऊरो केणो छ। हा। दर्शक हलके 5 मिनिट डोकरान नचायत करे गरजा। हमार आपण हलके वाला, आपण हलके वाला। प्रकाश भाई डिग्री। ला, ला, ला। हलकी हेटच वजा, हेटच नचावन, ऊपर मत ला। फरारी एवढी मत ला औंदून। हेट भाण दो, आ भाणो, तासन बेटो। भीमा। हा। हिमला राठोड। ओ भाऊ समुती 101 रुपया पारितोषिक छ। अरे वा। आना, उजने खाते घाई बजरंग बली, ओन हजार हाती विजय करो महाराज, आशीर्वाद। सेवा महाराज की जय। जयदास हेमरा राठोड, ओ राठोड भाऊ समुती 101 रुपया पारितोषिक। सेवालाल महाराज की जय। ओ संकेत कैलासवासी रतन धेनु चव्हाण वंदूर परिवार समुती 501 रुपया पारितोषिक। सेवालाल महाराज की जय। आता कुळाचं तांडे मसनारे। जुनो मित्र हमारो काशीनाथ देवीदास राठोड, रेवळ डाबी तांडा। घण दाडेर ओळख। ओर समुती 101 रुपया पारितोषिक। ऊ देने खातेती बजरंग बली आने खातेती एक विश्वास बाळगो। सेवालाल महाराज की जय। धन्यवाद। महाराज, काई कुणसी वातेर कमी जाय। हा? पाणी घालेन पोसिये तुळशीरो झाड। पाणी घालेन पोसिये तुळशीरो झाड। पाणी घालेन पोसिये तुळशीरो ओटा घालेन पोसिये तुळशीरो झाड। ओटा घालेन पोसिये तुळशीरो झाड। घालेन पोसिये तुळशीरो झाड। हा, हा। घालेन पोसिये तुळशीरो झाड। तुळशीरो झाड। और सारू, टाइम हेगो तारो। टाइम हेतो आगो छ। फक्त एक चारच कडीरो भजन छ, फक्त भाणजेरो। डबल गजे भाणजेरो। करण के छ, सातारो काय खरो जीवनारो। सातारो काय खरो जीवनारो। सातारो काय खरो जीवनारो। हाई भजन सामळताणी भुजंग दगडू चव्हाण, रेवाळो डाबी तांडा, देवेरो पुजारी, वो पुजारी साहेब समिती 21 रुपया पारितोषिक आव छ, उदिने खातेती, कोण बजरंग बली आने खातेती दे करी सद्गुरुनाथ भगवान की। शेवटेरी एक कडी केगो। 30 वरस लढे। मामान मालम छ। कोण मालम छ, नेहमी नेहमी सांभाळतो होतो। एकंदी वरस कोनी सक्की भेने छोरा र। 1.5 वरस दाड हगो। मोबाईलेर माई भजन छ। शेवटेरो कार्यक्रम लारे रात गीच कोनी। पण आपण लोकून कळो। मा भाणजो अत्र मामान बोलो, पण मामारो युट्यूब पे कधीतरी शब्द भेनेर छोरा रे नी। मन बोलतो आरो कोनी नी। पण अब ई बी भाणजो चा येने वाटे, वो तो मामान बोलो कोनी। मनच काई बोले हळस। पण कोनी, आज तारो नंगाळच छ। ओ सारू, शेवटेरी एक चरण केगो। हे मामा रे, काई खरो तारो मारो। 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 ओ सारू, महाराज, महाराजेन मालम छ। दत्ता महाराजेन मालम छ, शब्द शस्त्र छ। ओन जपून वापरा करन केनो जको म 30 वरस जपून शब्देन। ओम केमेलो छनी। बेटा केला मार चार मामा माहिती कपटी मामा हाईच केला। ई राती राते मर जाणो करन केमेलो छू। सांभाळ मेले सतत। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे जा। ओ सारू, शेहतानी एक बार जय घाला आणि मारो कार्यक्रम थांबूचू। सेवालाल महाराज की जय। मारुती महाराज, मारुती हाय महाराज। मारो जावजना तांडेवाळेन बी, नगरीवाळेन बी कळत। मारुती।